हम ना है कर साला आम तू का साला हम बहुत दिन बाद हम कॉल रे साला है दोनों हम 40 रुपया करी। हवा तनु ओकरा से पैसा जुटल जाओ। कैसे? तू आवे दे ना, देख ना हम जुटतानी। शर्त लगाइबो हमरा से। शर्त? हां कथी के शर्त? पूछो के लगाइबो तू हमरा से शर्त। हां लगाएम। कितना के लगाइबो? तू बतावा तू कितना के लगाई? 40 हजार के लगाइबो। हां लगा ले। एमे से दूगो आम तुरे के बा। दूगो आम? हां बस अगर तुर देबा तो तारे 40 रुपया दे दे। भाई तो हमरा बाएं हाथ के खेले बा। शर्त लाग गइल। एकदम लाग गइल। हां तो एगो बात सुन लो। हां फुलवारी के आदमी बहुत कड़क आदमी बाड़न। हां बियाह वाम कर नइखे भइल। अच्छा पकड़ियन तो सीधे मार ली। कोनो बात नहीं खे तब हम तुर के ले आतन बस दुइये गनु आम बा। हां हां दूगो। कोनो बात नहीं तुर के ले आतन और पैसा तैयार रख। एकदम तैयार बा। का है हम ना है कर साला आम तू का साला हम बहुत दिन बाद हम कॉल कर रहे हैं। फिर साले आम फिर आम हम पहली बार के बांध कौन ठेमन मिया? ए टेंगना के बेटा टेंगना मार साला बांध बांध साले के बांध बाप रे बाप बड़ी कड़क आदमी बा सही में कहला हो। लेकिन का करी पैसा के सवाल बा। 20-40 हजार रुपया के सवाल बटे। जाए में एक बार और तो जरूर जाए जे होई से सब देख लेम फरिया लेम अपना जाए जरूरी है। ओह नो रे साला तोरा के अबे नु माना कहीं है पिटनी है आ ते साला नाम मन ले फिर आ गेले अब की बार से मार लेम पक्का भैया ओ भैया बात सुन ना। ओ भैया बात सुन पहले बात सुन। भाई हम तोर भविष्य बता सकत नहीं। तोर हाथ देख के तोर हम पूरा भविष्य बता सकत। तोर बियाह भल बा? ए साला तोरा बियाह से काई करे के बारे शादी लागल बा। अच्छा हम तोर भी हाथ देख सकत भाई। अगला महीना तोर 2 करोड़ के लॉटरी लागे वाला बा। ओह नो सही क्या? हां एकदम सही। अब बाप मेहरारू तो तोर बड़ी खूबसूरत भी एकदम ऑर्केस्ट्रा जैसी। ए साला नचनिया का ना माने नचनिया ना माने देखल ऑर्केस्ट्रा में कि मस्त रहेला सा उतना ही खूबसूरत है एकदम। अच्छा हां बाल बच्चा तो एगो बेटा एगो बेटी बा। और देखो आगे देख साली तोरा 4 गो बा बुझली। अच्छा 4 में साली। हां इनमें से 3 गो हमरा लगे आई। अच्छा एक दूसरा के साथ चल हमार नहीं तो नहीं थे तोर मेहरारू। अरे भाई हाँ आज तो हमरा के तक खुश कर देले जाते चाहिए हमरा बगीचा में से जो तोड़ ले। ठीक है भाई तोड़ ले एगो और एक्स्ट्रा ले ले तनी हम अपना खाए ला। होते मिलल बा पाकल एकदम। आज तो साले के 20,000 रुपया कोई ना रोकी हम ना 20,000 ना 40,000। आज साले 40,000 गाड़ फाड़ दम ना दिए। अइलो सो शर्त अनुसार दुगो आम आई पैसा दे। ए रुक रे लान नौटंकी पहले पैसा दे। 500 छोड़ना दे पर बाय वाला ए झाट नहीं 500 रुपया साले यहां रिक्स में गाड़ लात मार के साला गाड़ फुला देले बा। दे ना पर बाय वाला। चुप साला पैसा एगो एक्स्ट्रा आम हाथ में ले। रे साला है दोनों हम 40 हजार के हकारी।